माँ, रोटी बना ली है, तेरी बना के धर दी। इब रे? ये मैं जाऊँ काम पर? हाँ बेटा, काम पर जाणा है, तै पार पड़ै के जाए, जा तै काम पर, मैं उरे पड़ी रहूंगी सारा दिन। मैं काम पर तो जाणा पड़ेगा। कै दिन रोटी पो के खावैगा, तै न्यू बता। हैं? तै रोटी बना ली, टिफिन बना लिया, अर ये लत्ते अर गाभे अर ये गेल तै कौण धोवै? मेरे तै तो ये भी ना धुवै। तो तेरे तै कौण कहै माँ, मैं आके कर देंदा इन्नै। अर मशीन में धोण लाग जांगी तो कदे तंजी पेड़ी पाऊंगी उरे। तो माँ तू ना करया कर, मैं काम पै तै आके फिर कर दूंगा सारा काम। तो न्यू कोनी काम चालै। तो अब के करूँ, तू बता दे माँ। तो रिश्ता करवा ले भाई। हो रहे हमारे रिश्ते, रिश्ते जिनके हो रहे हैं, उन्नै तो देख ले तू एक बार। वो भी देखी जागी। देख ले पड़ोस में किसी किसी आ रही है, के के कुत्तक बात। तो ब्याह बिना काम कोन चालै भाई, मैं मर जांगी तड़कै फेर, बूढ़ा होगा जब रोटी कौण देगा और कौण लत्ते धो के देगा? माँ तू के कहण लाग रही है? काल अपणे भी पड़ोसियां जिसी आगी, तो उसकी कुत्तक बात जगे। तन्नै भी दुखी राखैगी, गेली मैं दुखी। ना तन्नै टाइम पर रोटी मिलेगी, ना मन्नै मिलेगी। इब न्यू तो है मैं बना के तेरी बना जाऊँ हूँ, मेरी बांध के ले जाऊँ हूँ। तो तै एक बात सुण मेरी, के बेरा सै सारयां के इसी आवै सै, गंदी आवै सै, अच्छी भी आ जा। मेरे मन में तो सै कोनी ब्याह भी करने और मेरे मन में न्यू सै के आ जाएगी तो मैं भलो भलो के ना काम करवा ल्यूंगी सारा। और कौन आओगी माँ, अपणा एक किल्ला ना मन्नै। वा आ ली पिंकी दो तीन बारी मेरे धोरै। देख लिए माँ, मन्नै तो बेरा कोनी। न्यू कह सै मैं करवा दूंगी रिश्ता तो। देख लिए, तन्नै जो बढ़िया लागै वो कर लिए, मेरा मन मत सै कोनी करण की। पाछै मैं तत कहिए ना कि तेरी बहू नू करै है, नू करै है, ठीक सै? वा भी देखी जागी, बड़ो लेंगे टाबर नै। मन्नै वार हो, फिर मैं जाऊँ हूँ, रोटी बना राखी है, खा लिए। चल जा। ठीक सै। हाँ, जाऊँ सूं दिखाण। किसी छोरी बतावै थी वा, किसी बावळा ढिंडा बतावैगी, स्याणी बतावैगी, किसी बतावैगी। पिंकी। हाँ ताई जी। कड़ै गई? किते ना, उरै थी, भीतर काम करूँ थी। इबे होया है कोनी सै काम? ना, आज लेट होगी, बैठ जाओ, आसंग सी कोनी थी मेरी। आसंग तो मेरी भी कोनी, के करां। और ताई जी, किस तरह आणा हो गया? ए बेबे, आसंग तो रहंदी कोनी, छोरा बिरच्या रह सै सारी हाण, वो टिफिन बना ले जा, गेल तै लत्ते गाभे छोड़ जा। वो धो के आई सूं, मेरी के इतनी हिम्मत सै इब। अच्छा, हिम्मत तो कोनी। न्यू ही आई थी मैं तो, मैं उस दिन तै न्यू कहती ना कि मैं रिश्ता करवा दूंगी, वो तो नाटा नूटी तो करै सै। फिर? अरे मैं बैठी सूं, इतना कर जांगी तो कर जांगी ना, पाछै कौन टूक पो के घालैगा? बात करनी है ताई जी, बात करनी हो तो बता दो, अपणे हाथ में रिश्ता है कती। अगले नाटैं हैं कोनी, अक नहीं करां, मेरा कती एक एक बात मानै वे मेरी। न्यू ही आई थी मैं, वो कोई ढंगी छोरी आ जा तो ठीक सै भाई, इतनी सै म्हारी माँ बेटे की रोटी पो दे, अर भाई घर का काम कर ले, और तो म्हारै इसा काम धंधा सै कोनी, अर भाई कोई सुथरी ढाळ सेवा कर दे, अर उसनै रोटी पो के दे दे, लत्ते धो दे। तो इस ढाळ की छोरी आ जा तो ठीक सै ना, कड़ै आजकल रिश्ते धरे, मन्नै बेरा सै, आजकल नौकरी लागेड़्यां नै रिश्ते कोनी। अर नौकरी के देखी जा, चुगलखोर घणे हैं, हाँ, अर भी तुड़वा दे हैं। सै। इबे म्हारा तो ये छोरा इबे पढ़णे लाग रह्या सै, लाग्या तो कोनी। बिना लागेड़्यां के भी रिश्ते कोनी होवै आजकल, लागेड़्यां के कोनी होवै, बिना लागेड़्यां के तो कड़ै सै। अर भाई इसी जमीन भी कोनी आंदी, वो लगा ले एक सवा किल्ला होवै सै इसके। इस पै मैं तो न्यू कहूँ थी भाई, कोई ढंगी टींगरी सै तो करवा दे। ना ताई जी, मैं बात कर ल्यूँ ना, टेंशन ना ल्यो। मेरे तो 24 घंटे या ही रह सै, वो ना, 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 टेंशन ना ल्यो। वो न्यू कह सै मैं तेरी पो द्यूँ सूं अर मेरी पो ल्यूँ सूं, इब तो पो दे सै, अर तड़कै मैं मर जांगी जद। अबे नहीं, थम रोटी पोई जाओगी। आसंग ए कोनी आंदी मेरी जमा। ये उम्र है रोटी पोण की, वो रोटी पोई जागी, वो तो नुए करी जागा। दवाई ले आई सूं मैं तो काल भी। हाँ, तो वो तो नुए करी जागा, अपणे करणा ना कर ल्यो, इब तो हाथ में, पाछै वा बात है। जाओ तो वे न्यू भी कह दे, भाई ये ना करते हो, मन्नै कही थी एक बार जिक्रा करे, बोले ये नहीं करते हो, किते और दिखा दे। फिर माँ पहले तो ये जरूरी है ना अपणे। हाँ, पहली तो न्यू को म्हार ले दिखावांगे, हाँ। दूसरे तो पाछै देखांगे। अर छोरा किमे मेरे तै वो शर्माए जा सै, न्यू जाणै माँ के आगै न्यू ना कहूँगा कि माँ करवा दे रिश्ता। हैं, तो न्यू करके हाँ भर लेगा वो, मन्नै दिखै सै। ठीक सै, थम और उन तै बात कर लियो ढंग तै, भाई, हाँ। भाई मैं कर आई हूँ बात यार, भाई देख रिश्ते की कह आई हूँ, और मैं फोन करके कह दूंगी, और मैं वे उन तै पक्की बात है, थम न्यू टेंशन ही ना ल्यो कती। बात तो मन्नै कर ली थी आज, जावै था नै, तो मैं कह दी थी, वो वा पिंकी आई थी, मैं करूंगी रिश्ता तेरा। जब न्यू बोल्या, ठीक सै, तो माता कह, तो बोले, पड़ोसियां न्यू करै, जुकर लाग जाएगी करण नै। फिर बोले, आपां कड़ै जावांगे। पांचू आंगली बराबर थोड़ी होता है। हाँ, मो बड़ो बड़ो के राख लेंगे अपणे टाबर नै। क्यों करेगी मो? सामान ल्या दिया करांगे सारा। और या तो सही, आजकल तो हमने बेरा सामान आफर बाफर चाहिए जो आगे तो ना बोलांगे तो आपे लिखी रहेंगी। बोलण की टाल कर देंगे। आजकल जमाना देख के चाल लेंगे। और चालणा पड़े सै, जमाना देख के ना चालांगे तो फिर दुनिया की ढाल होएगी वा तो। दादी, आई किमे छोरी समझ में? हाँ बेटा, आ गई अपने तो समझ में आ रही सै। अरे ठीक है, समझ में देखो, कोई छोरा आ जाए तो ठीक सै, पर आ जाएंगे। साहब, थम बताओ, थारे तो छोरे की फोटो दिखा दी, अर नू कहंदे हो भाई दिखाणा सै, तो वा अलग बात सै, आओ घर नै, अर दाव सुथरी ढाल देखो। म्हारे छोरा पसंद सै, कोई दिक्कत कोनी, ठीक सै, और पिंकी नै बेरा है, पिंकी बता देगी थमी नै, ठीक है, इसे की भतीजी सै। इसने तो के बेरा था, इसका तो देवर सै, इसने सारा बेरा सै। बस मैं तो न्यू हूँ, थारी रजामंदी हो जा तो दादी आ रही सै। इबे सर पै हाथ धर जावां, छोरी दादी ने देख ली, और वो गोद आला रस्म ना था, वो अपना करे लेंदे इबे। हाँ, तो कोई बात कोनी। दादी, ठीक सै ना, गोद आला इब करे जावां, हाँ। ठीक सै, करे ले अपना गोद आला। अपना बालक दाव समझ में आ गए। देखो, गोद आला तो कर लियो, काल नै मांग जांच करो, म्हारे गरीब बेटी, म्हारे पै कुछ देण नै कोनी, सिर्फ खाली बेटी बेटी सै। यो काम ना करियो, तड़के नै कदे कुहाण आले काम कर दियो। देखो, पहली बात तो उसने घणा ए कमा राख्या सै, अर ये सै दादी उसकी, अर माँ बाप सै कोनी, छोटे से नै छोड़ के चले गए थे, मतलब चले के राम नै प्यारे हो गए थे, तो दादी नै संभाल्या है। अर छोरे में बीड़ी ती का बैल कोनी, अर बढ़िया 35,000 रुपये ले है महीने के, बताओ के तोड़ा सै। कोई बात कोनी। अर रुपये की मांग कोनी, वो कोनी कहा अगर हम तो घर तै चुन्नी ले आवांगे, वो उठा के ले जावांगे हाथ जोड़ के। बाप आपकी बेटी दे दे सै ना, सब किमे दे दे सै। ये धन तै पाला कोनी पाट्या करे। सेवा पाणी करण आला टाबर मिल जा हमने, हमने जरूरत कोनी। हाँ। हाँ, न्यू ही है, पर लोगां ढाल तड़के नै बेइज्जती आले काम नहीं हो अपना, ठीक सै? ना, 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 ना। हाँ, साहब, टेंशन ना लो इस बात की। तो इब अपना कर ल्यो। हाँ, ठीक सै। हाँ। वो बुला लेंगे ताई जी। हाँ, बुला लो फिर। बुला लो भाई। वो मैं ले आऊँ तो, दुकान, जाऊँ ही हूँ। मैं एक बार सामान काढ ल्याऊँ गाड़ी में का, वो साड़ी सूड़ी पहरा ठीक है। आराम तै, लाग नहीं जा तक। कौन लाग गए? मैं पहले कहूँ था ना तेरे तै, ने पूछ ले छोरी का। पूछ रहा क्या, मन्नै बेरा है। अच्छा, बेरा सै के? और? वो तो ठीक सै, बेरा था तो। इस तै छानी थोड़ी सै। हाँ, ठीक है, या सारी हड़ताल पड़ी रहे, हाँ दादी? और? गाँव में रह सै या, उड़ै के रह सै? ना, मैं कह रहूं सूं। कदे इसने भी उरे राखण लाग जा घणे घणे दिन। फिर गाम तो आया ही करे। भाई, इतनी गुंजाइश कोनी सै म्हारी। हाँ। कोई बात कोनी। गाम तो आणा ही पड़े ताई जी, नू के। ले बेटा। सोहनी सै भाई, टूम बनवा के लाएंगे। सोहनी सै, इब खड़े बखत के टूम बना थी। कोई बात कोनी, मेरी बेटी नै अच्छी तरियां रख, वो टूम सै मेरी खातर तो। दुख नहीं होना चाहिए मेरी नै। इसी बात करण लाग रहे हो, बेटी बना के ले जावांगे अर सोहनी ढाल रहेगी। अर इनका सै कौन? तीन जने, एक वो अखिल, दादी, अर तीसरी आ जागी। तो थारा ऊपर देवां हम तो, थारी जिम्मेवारी पे। जिम्मेवारी, थारी वारी जिम्मेवारी सै। निभावांगे और सोहना काम होगा। कोई ना, चलो, ले जाओ भीतर। चलो। ले जाओ, 100-50 रुपये कौन दे गए? और ठीक है। ठीक है। ले लो भाई। तो बात कोनी। बटाई है। बात पता मैं। बात में ध्यान कोनी रहे। देख लो भाई जा। बैठो, बैठो। अच्छा, एक बनवा दे कि मैं थारे काम हमारे हाथ तो। आ जाओ साहब, बैठ जाओ। मेरे आने कई बार होगी, इब ती कोनी। मेरे तो बोले, आज ये साइड दे, 1 घंटा हो गया। क्या हो गया, सब भुंडा मुंह क्यों बना रखा है? अच्छा, भुंडा मुंह भी ना बनाऊं, कई 1 घंटा हो गया बाट देखदे। अरे यो के सै, क्यों हाथां लकोण ला रहे हैं? हैं? के कर लिया यो? और मांग मूंग भी भरवा ली, देख। किम्मे कोनी हो। मन्ने पागल ना बनावे। ब्याह करना था तो मेरे गेल क्यों प्यार करे थी फिर तू? तन्ने के बेरा? ना मन्ने के किमे बेरा, तन्ने बेरा सब क्या है का? 4 साल हो गए मन्ने तेरे गेल रहने, मन्ने कोनी बेरा किमे। मेरे घर क्यां का बेरा तमने के बात हुई है? मैं के, इसी के बात होगी भाई, तेरे घर के नुकता मन्ने? अगले रोण लगे, हाथ पैर जोड़ लियो ना मेरे आगे। हाथ पैर जोड़ ली मेरे आगे। मैं क्या करूं? समझ गई, गुड्डा गुड्डिया खेल कोनी। अजी एक ले आई, दूसरी छोड़ दी। 4 साल हो गए मन्ने, आज का कोनी। स्कूल में कद गेले पढ़या, जद का गेले हम तेरे। तो मेरे घर में इतने रिश्ते आने ला रहे ऊपर तली, मैं वो रिश्ते नहीं टाल करने ला रहा हूँ। और तेरी खातर नौकरी छोड़ दी मैंने। तो माँ बाप का नहीं देखना पड़ा, तो नू तो सोचे एक बार। तो मेरा भी होगा सब किमे घर में, मेरे माँ बाबू होंगे। तेरी खातर सब किमे कर दूंगा मैं, नू बता, और किसे खातर करूँ हूँ? थम दिमाग में ते बहम काढ दो, अक मैं उस छोरा गैल ब्याह करूंगी। मैं कोनी करूँ छोरा गैल ब्याह, मैं थारे गैल ही रहूंगी। सगाई होगी तो क्या हो गया, ब्याह कर लूंगी मैं उसके गैल। मन्ने तो ढंग लागदा कोनी, इस तरह सगाई होगी, उस तरह तड़के नै ब्याह के चली जाएगी। वा फिल्मां में देखे ना, स्टोरियां में पाछे दारू पींदा हांडै, वो वा बणेगी मेरे में तो। मत न्यू लगा ले, मरे जाऊंगा। बणन कोन दूं मैं वा थारे में, ठीक? और रही बात ब्याह की, तो एक तै एक लाख, मैं कोनी करूँ छोरा तै ब्याह, मन्ने पसंद सै कोनी, जबरदस्ती कराया गया मेरा रिश्ता। तेरे घरक्यां तै कही होंदी तन्ने ओड़ै, कही क्यों नी उस टाइम पै तन्ने, अक मेरे छोरा पसंद कोनी, मैं कोनी करूँ। वे मेरे आगे रोए ना यार, मेरा जी कोनी करे उन तै कहण का। तेरा जी कोनी करे कहण का। थोड़ा घणा समझ ले, किमे समझणा है तो, किमे करणा है तो मन्ने इब्बे बता दे, अर ना करणा तो मैं मन्ने थारे तै कह दी ना, मैं उस छोरे तै ब्याह कोनी करूँ। कोनी करूँ। वाए बात है थमने। सोच लिए, मर जा तो ना मिली तो, और मार दूंगा, मार भी सकूं और मर भी सकूं, दोनों काम कर दूंगा, तेरे तै बता दी मैंने। कोनी करूँ मैं उसतै ब्याह। चल, देख ले के देखो आंदा, मैं जाऊं घर नै। ठीक सै। और फोन कर दिए कल। ठीक। छोरी का रिश्ता तो हो गया, या चिंता तो मिटी मेरी, नहीं तो टेंशन हो रही थी मेरा। माँ। हाँ। की सुत्ती सुत्ती बड़बड़ाटे ठा रही है? बेबे, आसंग कोनी, और मेरे नू चिंता हो रही थी बस तेरी, या चिंता मिट गई मेरी, तेरा रिश्ता बढ़िया घर में हो गया। माँ। हाँ? एक बात बताऊं तेरे तै? हाँ, बता, क्या हो गया? मन्ने छोरा पसंद कोनी। क्यों? के कमी सै छोरा में? अच्छा घर रहा, कोई दूसरा तेरा सै ना, कोई देवर ना, कोई जिठानी ना, कोई किम्मे ना, सासू ना, एक बार दादी सै बूढ़ी, अच्छी पिलसण मिला, तेरा काम चलावेगी, पसंद क्यों कोनी? ना माँ, मैं ना करूँ छोरा तै ब्याह। तो किस तै करेगी तू ब्याह? छोरा तै ना करेगी तो? माँ, मन्ने और ही कोई छोरा पसंद है। के बोली, तेरे और छोरा पसंद सै? बेबे, इसा काम तो ना करे, क्यों म्हारी बेइज्जती करवावे है, क्यों तेरे बाप ने मारण लाग रही है जिंदे जी? तन्ने कुछ आगे पीछे की सोची है, कोन सोची? यो काम बहुत गलत है लड्डू, समझ ले मेरी बात ने तू। तो माँ, थमने मेरे तै बताई कोनी कि हम गोद गाद भरवावां, मेरे को बिना कहे कही थमने। तो बेटा कोई बात कोनी, फिर गोद तो भरवानी पड़ेगी, फिर यो काम कोन चाल रहा अपना घर में। हाँ, क्यों है यो छोरा पसंद कर लिया और उससे गैली जाना, उससे तो ब्याह करवाना, देखे अपनी इज्जत पे बट्टा ना लगावे। हम तो गरीब आदमी हाँ, और गरीबी तो तू पाली सै, पढ़ाई सै, तन्ने बेरा कितने दुख पापा का पालन लाग रहा तन्ने। फिर तू म्हारी नू बेइज्जती करवाओगी। माँ, तेरी सारी बात ठीक है, तन्ने मेरे तै एक बार भी नू ना पूछी, बेटा काल तन्ने देखण आऊंगे गोद, तन्ने पूछी कोनी मेरे तै, लेकिन इब तै तू किम्मे कह, मैं उस छोरे तै ही ब्याह करूंगी, मैं अखिल गैल ब्याह ना करूं। बेटा, पूछना कोई जरूरी हो? माँ बाप ने सपना दिखे भी तेरी बेटी जवान हो रही है तो ब्याह करना पड़ेगा। ये प्यार और मोहब्बत के हो किम्मे कोनी, एक किस्म की बदनामी हो है, कलंक लाग जा माँ बाप की इज्जत के, सारी उम्र बोलण जोगे कोनी रहवे और तू म्हारी बेइज्जती ना करवाओ बेटा। तो माँ, तू मेरे तै पूछ लेंदी, मैं उस छोरे ने घर ना बुला सकूं थी ना। तू छोरा ने तू बुला ले, कल ना तेरे बाप हाँ नहीं भरेगा, जब के कर लेंदे आपां? इसा काम ना कर, म्हारी बेइज्जती ना करवाओ लड्डू, इस काम में किम्मे कोनी। जड़े हम ब्याह हन, उठे अच्छी तरह चल जा, तेरा घर बसा ले, उठे रह ले, उठे तेरा सब किमे है। तू बालक सै, इस बात ने समझ, म्हारी बेइज्जती ना करे। हाँ, इसमें कितनी बड़ी बेइज्जती हो, काल ने तेरे सिर पर भाई भी कोनी। काश जो भगवान मन्ने एक बेटा दे देंदा, तो कह रहा मेरी छोरी के ये हाल ना होंदे। कॉलेज में भेजी मन्ने, सब किमे जितनी भी कमाई है, इतने तेरा बाप कमाओ, तेरे ऊपर लगा दी हूँ। फिर भी मन्ने कदे नू कोन सोची, तेरा बेटा कोनी, मेरा बेटा और बेटी तू ए सै, फिर भी तू मेरी इतनी बेइज्जती करवावे है। हम क्यां के ताण जीवांगे लड्डू, तू नू तो देख ले। ठीक सै, कर लूंगी मैं उसते ब्याह कर लूंगी, तू नू ना करे। हाँ, तो तू अपने बाप कान देख, जो तेरे भाई तेरे सै कोनी, जो तेरे बाप का किमे हो जाएगा, तो मैं और तू किसके सहारा लागांगे? अपना कौन है इस घर में? कोई भी कोनी। और मैं नू चाहूँ तू अच्छी तरह अच्छा घर में ब्याही जागी, आराम तै, जुकर एकली रही थी ना, उठे भी एकली लाड चाव में रहेगी। फिर मेरी बेइज्जती ना करवा बेटा, मैं तेरे हाथ जोड़ लूँ माँ। तू हाथ ना जोड़ा मेरे आगे। ठीक है, जिसा तू कहेगी मैं उस तरह ही कर लूंगी। ठीक सै बेटा, इसमें कितनी बड़ी बेइज्जती सै, किते बोलण जोगे भी कोनी रहवांगे हम तो। माँ ने भी ये धो के धर दिए। के बात देवर, इब लत्ते सुखाई जा गया के? इब तो गोद गाद भर दी, ले मैं सुखा दूं। जिस चीज का डर था ना, आपने वो ही करवा दिया। आपने तो के बात है? मैंने आप तै कै बार बताई थी, मैं जो ऑफिस में है ना छोरी, मैं उससे प्यार करूँ, 5 साल तै रिलेशनशिप में हूँ। के बात, तू मेरी बेइज्जती करा के मानेगा के? थारी बेइज्जती के चक्कर में मेरी जिंदगी खराब कर लोगे? अच्छा, जिंदगी खराब हुआ, घर ना आड़े पार पटक देगी के? इस तरह कोई पार ना पटक। उसने कह रखी, मैं 2 साल में मेरे घरक्यां ने मना लूंगी, फिर आप ब्याह कर लेंगे। के बात है, तू बेइज्जती करा के मानेगा के? कोन माने के नू? थारी बेइज्जती के चक्कर में मेरी जिंदगी खराब कर लोगे? उसकी छोरी के लिए 5 साल हो गए मन्ने गेली रहंदा ने, गेली जॉब करे हुआ मेरे। अच्छा जॉब, अरे गांव वाले के कहेंगे, माँ बाप तो मरे ही रहे थे, दादी ने पाला बिगाड़ दिया, क्यों नाक कटवाओ कती तुम्हारी? कोई, मन्ने तो अब तै पहला ही बताई थी या बात। पहले बताई थी, मन्ने बेरा है, पर ये ना चाल्या करे। तेरी कोन चाले हरकत, तू उसने लिया होगा, हैं? वा तो अच्छे घर की है, गरीब घर है, तो वा आराम तै रहेगी, तेरे घर ने दाव संभालेगी, सोहनी तरिया। अपने नू कोनी, संभाल अरे वा तेरे घर ने संभाल लेगी के? कती भी कोन संभाला है। उसकी तो मैं गारंटी लेऊं हूँ भाभी। गारंटी तेरी धरी की धरी रह जाएगी, ठीक है? और वा तन्ने आड़े तै इन्हें बेखोज कर चली जाएगी। उसने 2 साल का नाम लिया था मेरे तै, वा 2 साल में आप घर के बना लेंदी। अब मेरा बढ़िया ढाल ब्याह हो जांदा। किम्मे कोनी होवे, तू मान जा, किम्मे कोन धरे इन बातां में। आपने बेरा हुआ, जिसने आप तै करा, आप कराओ जिसते मेरा, वा डट जाएगी। डट जाएगी? अच्छा, मेरी भतीजी होकर डटे कोनी गई के? हैं? देखियो कदे। ना नून का छोड़ो, ना नून का छोड़ो। सही सै, तू ये चोचले रहण दे। तो ये मैं सोच के कहूंगा तो। कहनी के है, बतानी कोन तन्ने उसतै? बोल, बतानी है कोनी। तड़के नवाड़ा की मैं करवा के तू उड़े के मांग भर के थोड़ी जागा, मांग तो वा भरेगी उरा के, हैं? ठीक सै भाभी, जो करा दिया ठीक सै। करा दिया ठीक सै। अब किम्मे कोनी धरया, अपने है ना चुपचाप, अपने है ना नाटना नूटना किम्मे नहीं, कदे तू आड़े नाट जा फोन करके, मेरा जी ने पंगे करवा दे। कोनी करूँ भाभी, ना टेंशन लो। ना टेंशन लो। खराब करवानी थी, वा दी करवा। अब माँ की ना, ताई की जा रही है। होगी भीतर, ये देख लो। देख के ले, तो मैं घर ने जाऊं सूं। मैं मिलन तो ताई ते आई थी, तन्ने तो दिमाग खराब कर दिया मेरा। सुना है? हाँ, सुनू ही हूँ मैं। ये बात कित जा रही थी? जा कित रही थी, अखिल तै बात करके आई सूं। अखिल तै के बात करके आई सै, के हो गया? मैं तो कहण गई थी, माँ, कद का ब्याह लिकड़ा, कद का के करोगे? उन्ने तो और एक कथा छेड़ दी मेरा आगे। इब के छेड़ दी? उसका भी भाई करड़ा काम हो रहा है। सुन तो ले, बोल्या, मैं तो किसी और तै प्यार करूँ हूँ और 5 साल हो गए। प्यार करे सै? हाँ। अरे नुका हम छोरी देख है, गोद भरया है, यो बेइज्जती कराओगा की बे? बोल्या, 5 साल तो मैं बात करूँ और करूँ तो करूँ ब्याह, मैं तो उससे तो करूँ और मैं तो उसका धमकाया हूँ। माता ने तो करवानी थी बेइज्जती म्हारी और किम्मे को। इब के कैसे है? ना मन्ने संभालना पड़ेगा, खड़ा हो। एक बार तो मैं कह आई, बोल्या, ठीक सै, ठीक सै। बोल्या, मैं तो उससे तो करूँ ब्याह, उससे तो करूँ। अरे नुका क्यों बेइज्जती कराओ है, अर क्यों खुद की कराओ है? माँ बाप नुका तेरे सर पे कोनी, अर कोई तेरा ब्याह करण लाग रहा है तो तू करवांदा कोनी। मैंने तो सारी कह दी। तन्ने कोई बात कोनी जो मन्ने उसतै ना कही हो। और चप्पल ए चप्पल मारो और मुंह पे, तेरा तो छोटा बालक बराबर है, छोटा देवर सै। अच्छा, चप्पल ए चप्पल मारो। नु कह रही, मेरे माँ बाप कोन थे जी, मेरे सिर पर चढ़ गई। अरे तो तेरे माँ बाप कोनी ना, हमने रिश्ता करया है, सारे बालक देखे, अर इसे सुथरे बालक, बढ़िया शरीफ खानदान तै, पर इसने नू कोन समझ में आवे, तेरी दादी की खराब माटी हो जाएगी। उसका क्या समझ, मन्ने तो कह भी दी, वा तो घर बसाओगी, अर वा के है, वो 5 साल का तेरा धरा धरा रह जा, सब कहने लेके भाग जाएगी। नू के बेरा इन्ने दिखा लव मैरिज प्यार, हाँ, नू कोन दिखा। खराब हो रहे हैं। सुथरी ढाल, मैं जाके हूँ, ठीक सै, रोटी आके ही खाऊंगा, पहले उससे बातें कर आऊं। मार मुर ना दिए उसका, एक आधी कदे टेक दे। यार, तेरे समझ में तो आंदी कोनी, मैं तेरे ते प्यार करूँ हूँ यार। घर के मेरे, तन्ने बेरा, मेरे माँ बाप तो सै कोनी। अरे, एक दादी है, उसते मैंने नू नू बता दी, तो उसका किमे हो गया, तो वा नू मर जाएगी टेंशन तै। अरे भाभी, उसका रिश्ता करे आई, तो मैं करूँ के? मैं दोनों बार फंस गया इब। यार, तू समझ लिया कर यार, थोड़ी बहुत तो। हाँ, मन्ने बेरा 5 साल हो गए, तू मेरे गेल ही रह, रिलेशनशिप अपना 5 साल का, तो यार, मैं क्या कर सकूँ, तू तो बता। अच्छा, तन्ने कोन बेरा, ब्याह करेगी तो मेरे तै करेगी, ना मर जाएगी। यार, नू ना करे, समझा कर तू मेरी बात। यार, मैं तो समझने लाग रहा हूँ तेरी बात यार, तो तू तो समझ थोड़ी बहुत है। यार, मन्ने के गलत कर दिया तेरी गेली? ये तू मेरी जगह तू होंदी, तू के करदी, तू नू बता। तेरे घर क्यां कानी बाज दी या तू मेरे कानी बाज दी? मेरे कानी बाज दी, कहनी आसान हो है। देख, गलत बात तो करे ना तू, जो बात थी वा दी मन्ने बता। ये मन्ने घर क्यां तै हाँ कर दी है ब्याह की, मैं उसतै करूँगा ब्याह, ठीक सै? मन्ने जाना पड़ेगा। सुनो है मेरी। हे भगवान, मरवा छोड़ोगे के? तू देख लेगा ना, मन्ने मरवा। अरे देख राखे, मैं कोन डरूं किसे ते, तेरे ते प्यार करूं मैं, समझ गई? धीरे बोलो, धीरे बोलो यार, प्लीज। मन्ने कोन बेरा, मेरे गेले इबे चाल, मैं घर के रोला करके रहूं। चालना है तो चालना है बस, इबे मेरे गेले। पागल हो गए, परसों तो वे गोद भर, मतलब, चूड़े भी ना काढ़े हैं। इस बात का मन्ने कोन बेरा, गोद भर गए ना भर गए, मैं तन्ने लेण आया हूँ बस, मैं सिर्फ यह बात जानू। नहीं एक आधा मेरा हाथ तले मर जाएगा, तेरे तो पहले बता दी मैंने बात। तम यो काम ना कर दियो प्लीज यार, समझे तो करो। ना ना, तू बता, लत्ते कपड़े हो रहे हैं, उड़े नए दुआ दूंगा तन्ने मैं। यार। चाल मेरे गेले। तम नू ना करो, डट जाओ 2-3 दिन। इसका मतलब तू मेरे ते प्यार कोनी करदी? इसी बात कोनी, तम इसी बात ना करया करो। बात तो इस ढाले करे तू। तम फोन फान करके किमे तो बता सको थे तम एकदम में। अगर कोई होंदा फिर दोनों पिटते। तो होंदा, मन्ने डर कोनी लगता किसे का भी। तम धीरे बोल लो। धीरे बोल ले। तू चाले कोन चाले मेरे गेल? सुनो, इब ठीक कोनी, थारे ते बात बताऊं। रात ने मैं अपनी तैयारी कर लूंगी और रात ने 9 बजे सी आ जाइयो। सारे सुत्ते रहे हमारे घर, 9 बजे सारे सो जाए। एक फोन करूंगा और एक फोन कर दी, ठा लिए इधर। तू सोच ले, घंटी भी आ गई, तू सोच ले आ गया, बाहर ने खड़े पाऊंगा गेट के। और फट दी बैग ठा के, चक्करां में देखियो। मेरी सुन ले बात, बैग ठा के फट दी बाहर पाइए मन्ने। मैं बाट बूट कोन देखूं पहले तो इधर तक, समझ गई? ठीक है, प्लीज, प्लीज। मैं जाऊं, परंत लिकड़ जा डोली पक मैं तो। उठन तो चले जाओ। हाँ, ठीक से। इब्बे मनवा देंदे, जा कोई होंदा ना, जिंदे जी मार देंदे मन्ने तो। अच्छा भाई, मैं के करूं? बस आ रही हूँ, बैग पैक कर लिया मैंने। बैग पैक कोन, मन्ने आड़े खड़े 10 मिनट होगी, साइड दे से आ जा। आ गई, आ गई, आ गई, आ गई। आड़े को गली में। काम सोहना हो गया सारा, अर सुथरी छोरी सै, अर ठीक माणस दिखै सै मन्ने तो। ठीक है माणस तो, और वाए बात है, नू गरीब तो होए तो के है, देवे भी के। वो कह, मैं आया कर भाई, हम गरीब आ, गरीब। लेण लाण की तो हमने जरूरत है कोनी, हमने तो बस टाबर सही चाहिए था, वो टाबर सही मिल गया। ना, सही है टाबर तो। भाई, काम धंधा करण आला। फोन आ गया। उन्ने का फोन आ, क्या खातर कदी भी तो नहीं कढवा लिया उनने? कढवा लिया तो कर ल्यांगे। एक बार मैं बात कर लूं। हेलो, लड्डू आई थी के उरे? कोनी आई। कोनी आई? हैं, हैं। हाय, रात की कोन छोरी बेरा ना कड़े गई, मन जानी तेरे के धोरे गई होगी। ये बात है। बात के बेरा है कोनी, वा ब्याह करवाण ने नाटै थी। अच्छा। अर वा मन समझा भी दी थी, के रे कड़े का कौन छोरा बतावै थी। अर मन समझा दी थी, अर उसने हाँ भर ली थी, न्यू बोली, "ठीक सै माँ, जड़ै थम कहो उठै ब्याह कर ल्यूंगी।" अर वा छोरी तो घर ना कोनी, अर मेरे तो चिंता हो रही है, कड़ै गई, कड़ै ना गई, बेरा चिंता कोनी। थमने के चिंता तो मन्ने होगी, थमने के चिंता हुई? हैं, उड़े मेरी बेइज्जती कोनी होगी? तेरी तो बेइज्जती हो कोनी, म्हारी जमा ए होगी, हम मुंह दिखाण जोगे कोन छोड़े छोरी ने। अच्छा, मेरी बेइज्जती कोनी हो है, मन्ने के कहेंगे? एक तो उड़ै ते भी मैं न्यू अक भाई देख, इसकी भतीजी सी थी, हैं, इन्हें के बेरा कोन था, यो काम करवा दिया इन्हें। बस बेरा है कोनी मन तो छोरी ने के कड़े तो गई सै अर कड़े ना गई सै। तन्ने तो सही करया थमने मेरे गेली। मेरे तो टेंशन हो रही है। ना, इब अगले के मुंह दिखाऊं मैं? मन तो उन तो या बात कह रखी थी, माँ हवे तो बातें मेरी मानना है। तू तो मुंह दिखाओगी कोनी, हम जमा ए किसते बढ़ के कोनी रहे, हम किसने मुंह दिखावां, बाहर लिकड़न जोगे भी कोनी। एक छोरी थी, और सब किमे उस पर लगा दिया, खर्चा पानी जो कुछ था, वा गई हमने छोड़ छाड़ के। भेज दिए, नौकरी लगा दिए दाऊ। मन्ने के बेरा था। भेजिए, जिबे वा कॉलेज तो बिगड़ी थी, अर वा नौकरी लागण के चक्करां में, क्या क्या के चक्करां में होगी ना पारस की। मन्ने के बेरा था अक भाई वो पढ़ा लिखा के नू हो जाएगी, छोरे की जगह पढ़ाई थी, मन्ने तो इतना खर्चा लगा। मन्ने सोची किमे थी, थमने कर दी मेरे में किमे। ठीक सै, ठीक सै। के बात करूँ मैं थारे ते? बस मेरे तो दिमाग हो रहा खराब। अच्छा करूँगी बात। तू मैं काट दे। दिमाग खराब। ये काम। फिर वहाँ दर्द हो गया मेरा। हाँ बेटी, के हो गया? के बात होगी? बस के बताऊं ताई जी थमने। न्यू क्यूकर बैठी सै? उनका फोन था अगले का। के कहे थे? और छोरी भाजगी। हैं? हैं, क्यों था? भाजगी, वा किसे छोरे के चक्करां में थी। और मन्ने भी कोन बेरा था इब। तो तन्ने इतना बेरा कोन था वा इसी? मन्ने के बेरा ताई जी, मैं के उसके भीतर बड़ के लिकड़ रही थी, या कोई इसी लिकड़ेगी बेकार। ए, म्हारी बेइज्जती क्यों करवावै थी तैं बावली? ए ताई जी, नू तो सोचो, बेइज्जती के, अक वा पहले यो कांड हो गया, और ब्याह पाछे कांड हो जाए, फिर मैं कित जाऊं? ना तो मैं उर की रहूं, ना मैं उड़ की रहूं। थम मन्ने उलाहने दे दे के मार दोगी। न्यू कहते गरीब घर की सै अर, अच्छी सै। गरीब घर की तो है, पर वा कॉलेज में भेजा करते उसने। हाँ। और उसकी माँ का सपना था, बाबू का नौकरी लगावांगी। आग लगा दे उसी नौकरी के। कंप्यूटर सीख्या करती। और किस गेली गई? मन्ने बेरा ही कोनी ताई जी, मन्ने बेरा होंदा तो मैं क्यां ने ये कुकर्म करण दूं थी उन्हें। बता, और ना इसा बेरा होंदा उसका किसी और गेली चक्कर सै, तो क्यां ने मैं गोद भरवाऊं थी। अबे तो छोरा नाटै था, पहले ए नाटै था, और इसी बेइज्जती हो, के उस छोरे ने के बताऊंगी मैं, बता। हैं? के करां ताई जी? बेइज्जती होगी, वो पहली मन्ने नाटै था, न्यू कहता माँ रहण दे, पर था ना कोन करवाऊं मैं। मन्ने हाँ भर ली थी, धक्के तै हाँ भरवाई थी, अर इब ढल गया तो शुक्र रही, अक ब्याह कोनी होया छोरे का। याए तो कहूँ मैं थारे तै, हैं, अर जे ब्याह हो जा तो हम तो किते बोलण जोगे कोन छोड़्या उसने तो भाई। यो तो काम खराब हो गया। बता, इब के करां? करां के थे, इब कह जोगे कोन रहे, अपना बैठ के ठिकाणे सिर के होता है। इब तो आ जाएगी तो मैं करूँ भी कोन तो उसका। आओ तो किते उसका कोई भेद ए कोन्या, अगली नू और कह है, अक भेज के इसका जीजा नै बेरा पड़वाइए, कित तै पड़वाऊं? जब अगली आई कोनी, और फिर मैं उसके बेरे पड़वांदी हांडूंगी, इब तो कती भी ना पड़वाऊं। बता, न्यू भी कोन सोची भाई मेरी बुआ ने करवाई सै, आजकल सोचे भी कोनी इतनी बात कोई। ठीक सै, देखो मैं चाली घर नै, मैं वाए बात है, दोबारा आणा पड़ता है, यो शुक्र मैं थारै आ रही थी, बता दी मन्नै। मैं तो आपां तो के बतलावां थे। बतला, मेरी ओड़ का तो ब्याह खातर फोन आया था, मैं के बता सकूं। ठीक है, मैं चालूं ताई जी। शुक्र रह्या, पेंडा छूट्या। छोरा भी के आवेगा तो के बताऊंगी, के उसने कहूंगी, जिद्दे नाटै था अर हाँ भर ली थी, मन्नै के बेरा था न्यू हो जाएगी। क्या हो गया माँ? अरे क्यों बैठी आज? ए बेटा, के बैठी सूं। माँ, मन्नै तन्नै एक बात बताणी थी। के बताओगा, बता दे। भाभी रिश्ता कराओ ना, उड़ै कोनी करूँ मैं। तो कड़ करेगा? एक मेरे गेल्या नौकरी करे एक छोरी, मैं उसके गेल्या ब्याह करूँगा। ए बेटा, वा जिक्र करां थे, वा छोरी तो न्यू कह सै, वा तो गई दूसरे के, भाजगी वा तो किते। इब के मुंह दिखावां आपां, कड़ै के करांगे बता। माँ, वा गई उसने तो जाण दे, तो ब्याह तै पहला ही अपने रंग दिखागी, नाड़ आया पाछे नू जांदी तो भुंडे लागदे। अरे कोई दिक्कत कोनी, ब्याह लिकड़वा राख्या था तो वा है ना जो छोरी मेरी गेली काम करे है, उसके घर क्यां तै बात बूत कर राखी है, सारे काम पसंद आ रहे हैं, और आप ही उससे सावा पे उसे दिन ब्याह करवावां, टेंशन ना लेता है। पक्की बात कर ली? पक्की बात कर राखी है माँ, एक नंबर की छोरी है, बढ़िया घर बार है। बेइज्जती तो ना करवा देगी उसकी ढाल है। माँ देख, माँ भाभी थी, भाभी ने सारा बेरा होगा, जिद्दे वा रिश्ता करवाया होगा उसने। के बेरा किसी छोरी है ना, इसी सुथरी होंदी और बढ़िया होंदी तो क्यां नै करावती अपना रिश्ता, अपना तो नू भी जला हवा। हाँ, न्यू ही बात तो या ही बनी सै। जिद्दे तावळ तावळ में गोद भरवा दिया हाथों हाथ। न्यू ही करया करे सै, घर आला बेइज्जती करवा, घर आला तो पड़वाओ है, दूसरा ने देख के राजी कोनी। अर मन्नै भाभी तै बता राखी थी, मैं कोनी करूँ रिश्ता। दिखा तो थी, उसका ढंग तो मन्नै भी दिख गया था, वा गिरकाणी छोरी मन्नै न्यू। तो इसे बात की मारी मैं नाटू था, माँ पड़ोसी जो काम करवाओ ना, वो तो करना ही नहीं चाहिए, वो तो जड़ काटेंगे पहला ही। ई पछे मैं तो कोनी करूँ तो भाई। टेंशन ना ले माँ, ब्याह उसे तारीख नै होगा और उसे सावा नै होगा, ठीक सै? फिर तो भाई का कर ली तो बेटा, तो किसे नै भेद ना लगण दे इस बात का। लोगां नू बेरा रिश्ता हो रहा है। हाँ। नू कोन बेरा कड़ै हो रहा है। हाँ। ब्याह होगा जी, दिखाए उड़ै बारात का कह दे भाई, उड़ै नू नू प्रोग्राम उड़ै कर दिया। बस। इसे तो फोटो तो कोन दिखाया ना तन्नै। बस तो फिर के टेंशन है, चाल। चाल तो भाई।